अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। कोरोना काल म विधायक मन के होइस बल्ले बल्ले, 10 मिनट म पारित होइस विधायक वेतन भत्ता संशोधन विधेयक। अब यात्रा भत्ता के साथ पेंशन म होही बढ़ोतरी। सदन म धनेंद्र साहू ह उठाइस डेम निर्माण म गड़बड़ी के मुद्दा। मंत्री रविंद्र चौबे कहिस, डेम के ईएनसी स्तर के अधिकारी मन करही जांच, सख्त होही कार्रवाई। सदन म बनिस विचित्र स्थिति, अज्ञात कारण के हवाला देके प्रश्न पूछे अउ जवाब लेहे ले विधायक रंजना अउ अजय चंद्राकर करिस इनकार, करिन बहिर्गमन। सदन म गूंजिस अवैध रेत उत्खनन के मुद्दा, बृजमोहन अग्रवाल बोलिस, पूरा प्रदेश म रेत माफिया हे सक्रिय। सीएम भूपेश के सदन म दू टूक, छत्तीसगढ़ म कोनो के गुंडागर्दी नइ करे जाही बर्दाश्त, रेत माफिया मन के गुंडागर्दी म सदन रहिस गरम। छत्तीसगढ़ म आवत हे कोरोना के डराए वाले आंकड़ा, पाछू 24 घंटा म राजधानी म 500 संक्रमित के साथ मिलिस कुल 1438 मरीज। अकेल्ला रायपुर म होइस आठ के मौत। ए तरह ले कुल 14 मौत के साथ अब तक हो चुके हे 245 झन के मौत। सीएम के सलाहकार राजेश तिवारी परिवार समेत आइस कोरोना के चपेट म। रिपोर्ट आए के बाद होइस होम आइसोलेट। कहिस, कोनो भी सदस्य म कोरोना के लक्षण नइ रहिस, फेर एहतियातन हमन कराए हन टेस्ट। लगातार जेईई अउ एनईईटी के परीक्षा ल लेके होवत घमासान के बीच अब प्रदेश के गृह मंत्री भी रखिस अपन बात। गृह मंत्री ताम्रध्वज साहू जेईई अउ एनईईटी के परीक्षा ल स्थगित करे के करिस मांग। अनुपूरक बजट म बोलिस डॉक्टर रमन सिंह, प्रदेश के अर्थव्यवस्था पहिली वेंटिलेटर म रहिस, अब कोमा म जावत हे। अनुपूरक बजट के शुरुआत म ही कर्ज के ब्याज के भुगतान के हे प्रावधान। जीएसटी क्षतिपूर्ति म केंद्र अउ राज्य मन के बीच बढ़िस विवाद, टीएस सिंहदेव जीएसटी ले बाहिर निकले के दिहिस चेतावनी। बलौदाबाजार जिला के पलारी के रोहांसी एसबीआई एटीएम म चोरी के नियत ले एटीएम ल तोड़फोड़ करइया दू आरोपी ल पलारी पुलिस करिस गिरफ्तार। 6 जुलाई के एटीएम ल रात म चोर मन दे रहिन घटना ल अंजाम, जेमा सीसीटीवी फुटेज के माध्यम ले करे गइस दूनों आरोपी मन ल गिरफ्तार। आरोपी मन ह रायपुर जिला के मंदिर हसौद थाना क्षेत्र के ग्राम सकरी के बताए जावत हे। कांकेर जिला म बाढ़त कोरोना संक्रमण ल देखत हुए जिला प्रशासन ह आम नागरिक मन के शिकायत, समस्या, मांग अउ अन्य विषय के आवेदन पत्र ल सीधा न देके व्हाट्सएप अउ ईमेल आईडी म भेजे बर व्हाट्सएप नंबर अउ ईमेल आईडी जारी करे हे। व्हाट्सएप नंबर म कलेक्टर के एल चौहान ह आम जनता ल ऑनलाइन ही समस्या ल बताए बर करे हे अपील। सीपत म जनपद सदस्य मिलिस कोरोना पॉजिटिव। बुधवार के सीपत थाना प्रभारी के कोरोना पॉजिटिव पाए जाए के बाद अब सीपत के जनपद सदस्य के रिपोर्ट घलो पॉजिटिव पाए गए हे। पलारी म लगातार 24 घंटा ल होए वाले बारिश ले पलारी के कई ठन वार्ड म भरिस भारी मात्रा म पानी, जेमा लोगन के घर तक पहुंचिस पानी। पानी घर तक पहुंचे के बाद लोगन मन के अपने ही घर ले निकलना होइस मुश्किल। बेमेतरा दुर्ग मुख्य मार्ग होइस बंद। 2 दिन के भारी बरसा ले नदी नाला हे अपन उफान म। बेमेतरा जिला के कई छोटे-छोटे गांव के संपर्क टूटिस। 10 साल बाद आए अइसन बाढ़ ह लोगन के जनजीवन ल अस्त व्यस्त कर दिए हे। कई गांव म बाढ़ के पानी घर घुसर के ग्रामीण मन ल मुसीबत म डाल दिए हे। बिल्हा ब्लॉक के तेलसरा गांव के राम किशुन के घर के गरुआ के कोठा म ज्यादा पानी भरे ले ओदर के गिर गे। ए घटना म मनखे ल चोट नइ आइस, फेर तीन गाय ह दीवाल म लटका गे, जेकर ले दू ठन गाय के मौत हो गे अउ एक ठन गाय ल पड़ोसी मन के मदद ले बचा ले गइस। कबीरधाम जिला के जम्मो जलाशय मन ह लबालब भरे हुए हे, जेमा उतरे ले जान के जोखिम हो सकथे। फेर बोड़ला के छिरपानी जलाशय म लोगन अपन जान ल जोखिम म डार के मछरी पकड़त दिखिन। भारी पानी गिरे ले जलाशय मन म कूदत हे बड़े-बड़े मछरी, जेला देख के ग्रामीण मन अपन आप ल मछरी पकड़े ले नइ रोक सकत हे। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनौला पहेली म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। अब बेरा हो चले एक ठी छोटकन ब्रेक के, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।